चर्चा करावा शिष्या अपना अंगनवा हो, ए शिष्या अपना भवनवा हो, ए शिष्या जापा शिवा गुरु जी के नामवा सुगनवा एक दिन उड़िए जइहे हो, ए शिष्या जापा शिवा गुरु जी के नामवा सुगनवा एक दिन उड़िए जइहे हो। कोठवाया मारिया पर करना गुमनवा हो, ए शिष्या करना गुमनवा हो, ए शिष्या होई जइहे एक दिन सपनवा सुगनवा एक दिन उड़िए जइहे हो, ए शिष्या जापा शिवा गुरु जी के नामवा सुगनवा एक दिन उड़िए जइहे हो। रुपया या पैसा पर करना गुमनवा हो, ए शिष्या करना गुमनवा हो, ए शिष्या होई जइहे सगरी सपनवा सुगनवा एक दिन उड़िए जइहे हो, ए शिष्या जापा शिवा गुरु जी के नामवा सुगनवा एक दिन उड़िए जइहे हो। बेटवा